जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हव ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन। तो आज हमन आए हन संगवारी हो बिलासपुर तिफरा के काली माता के मंदिर के दर्शन करे। तो ये देख सकत हो आप मन, बहुत बड़े हे मंदिर ह। तो सबसे पहले सिर ढक लीन, अब मंदिर में आए हन तो देख सकत हो ऊपर के डिजाइन। तो पूरा एक एक दीवार म, ऊपर म, अरे दीवार मन म पूरा चित्रकारी हे, बहुत सुंदर। हर जगह मतलब कुछ ना कुछ डिजाइन हे, है ना, चित्र बने बने हे। भगवान लोग क्या? कन्हैया दूध पियाथे, अपना। हाँ, इधर भी है, पापा, इधर भी है, इधर भी है, इधर भी। चल बेटा। हाँ, चिंटू बहुत खुश है यहाँ के चित्र देख के। तो मैं फोटो खींचत खींचत पिछवा देथव संगवारी हो, तो हमर अगोरथे मोला, भूल भुलैया हे, भुला जाबे, ऐसे कहिके। तो भले ऐसे भुला जाहूँ, लेकिन कोनो मेर तो भेंट होबेच करही, अउ फिर कोई ना कोई जातेच हे तो रास्ता ह तो पता चल ही जाही। चंदरपुर के जैसे फीलिंग आथे मोला मोर बेटी ल देख के। तो एती बर हवन होवत हे। अच्छा हे जगह, पहली बार आए हन मंदिर म। एतका आत रहेन बिलासपुर, तभो नहीं आए हन। परिक्रमा करत हन हमन हा भी। तो ये देखो संगवारी हो, बस एक रास्ता ले गेन, फिर सब माता मन के, देवी देवता के दर्शन करत करत एदे मेन मंदिर हे, जेन काली माता के, ओ मेर पहुंच गे हन हमन ह। अउ मैं बस ये मेर थोड़ा से ही वीडियो बनाए हंव, ज्यादा नहीं बनाए हंव। संगवारी हो, मेर आए हन तो नंदी के कान म कुछ, मतलब, अपन जेन मन्नत हे ओला बोलथे, तो मैं भी बोलने वाला हूँ। तो संगवारी हो, ओ दे एक महिला दिखत हे, ओह हमन ला सिंगार के सामान देइस हे। कहाँ? तो बापू मन बाहर म हन कहत हे, अउ मोला जेन सिंगार के सामान दे हे, ओला मैं आप मन ला थोड़ा देर के बाद दिखाहूँ। अभी मैं ह ओती जात हूँ अम्मा मन के पास। तो हाँ, ये मेर ये नंदी महाराज बसा हे, एखर सेती मैं पहली शुरू सोचे कैसे अकेला हे कहिके, लेकिन नंदी महाराज ह ए मेर हे, अउ एती बर हे शिवलिंग, जस्ट सामने म हे शिवलिंग ह संगवारी हो, ओकर वजह से ए मेर नंदी महाराज ह पहली हे। तो नानू हो गे हे अंदर, अउ दर्शन कर लिए महू। ऐसे एती ल जाही अउ एती ल निकलही। तो मैं अब जात हूँ चिंटू के पास, ओह बाहर निकल गे हेवय, ओमन आहे पूजा करे के बाद। अउ आप मन ला मैं दिखात हूँ, ए दे टिकली हे, सिंदूर हे, चूड़ी हे, ए मिलिस हे मोला। तो बहुत ही अच्छा हे संगवारी हो यहाँ। ये देख तो समथल जगह में पहली बात मैं ओइल गा तो अम्मा मतलब पहाड़ वहाड़ में चढ़थन, तेखर ले समथल जगह में रहिथे, वही मोला बहुत अच्छा लगथे। अउ पूरा सब देवी देवता हे यहाँ, पूरा पूरा घूम घूम के अपन मस्त पर्व में आए हन, तो एकदम ज़्यादा भीड़ भी नहीं है, अच्छा लगत हे। तो अउ वीडियो आप मन ला काव्या सीजी व्लॉग में देखे ल मिलही संगवारी हो, अउ कुछ कुछ हमर में देखे ल मिलही, कुछ ओखर में देखे ल मिलही। तो ओखरो चैनल ला सब्सक्राइब करहा, मोरो चैनल ला सब्सक्राइब करहा संगवारी हो, वीडियो लाइक शेयर भी करे करो, है ना? सब देवी के नाम हे। तो चलो फिर मैं अपन वीडियो ला मंदिर में यहीं तक के रखहूँ। अउ आप मन ला काव्या सीजी व्लॉग में देख लेहा, है ना? तो आप मन से फिर मैं बाद में मिलहूँ। संगवारी हो, हमर मन के दर्शन हो गए, हमन ह सुबह आए रहेन ना, ओखर वजह से ज़्यादा भीड़ नहीं रहिस हे। देखो अभी 11 बजे, अब धीरे धीरे भीड़ चालू हो जात हे, तो शाम के अउ बहुत ज़्यादा भीड़ रहितिस। तो ना बहुत ही अच्छा मंदिर है संगवारी हो, अलग अलग में बिल्कुल नहीं, अलग अलग रहिथे तो कई ठो मंदिर ह छूट जाथे, लेकिन ये है ना बस एक ठो दरवाजा ले घुसरबे ना तो पूरा फिर पारी पारी सबके दर्शन एक साथ ही हो जाथे। तो अलग अलग बिल्कुल भी नहीं, एक साइड से घुसरबे तो फिर सबके दर्शन करो, फिर दूसरा साइड से सीधा निकल, ऐसे है। तो बहुत अच्छा लगिस हे मंदिर हमन ला। अउ अब जात हन हमन ह घर, तो आप मन से घर जाके मुलाकात होही संगवारी। दिखा चिकू, अपना खउआ दिखा। घर में जाके खाए, दिखा ना तो। ओहो, बहुत परेशान करिस, खाहूँचे कहिके तो लइस हे ओखर बर। चिट्टू बाय करो तो, घर में जाके खाऊंगा, बाय बोलो। सबको दोगे क्या? पहले एक ठन।